ਕੀ ਹਾਲ ਹੈ ਦੋਸਤੋ ਕਦੇ ਤੁਸੀਂ ਆ ਸਵਾਲ ਆ ਨਾ ਦਿਮਾਗ 'ਚ ਲਿਆਂਦਾ ਹੀ ਨਹੀਂ ਹੁਣਾ ਜਿਹੜੀ ਗਿਣਤੀ ਆ 1 ਆ 1 ਕੇ ਨੂੰ ਰੂਪ 1 ਕੇ ਦਾ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਿੱਤਾ ਗਿਆ 2 ਦਾ ਰੂਪ 2 ਨੂੰ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਜਾਨੀ ਕਿ 2 ਨੂੰ 1 ਆ ਵੀ ਕਿਹਾ ਜਾ ਸਕਦਾ ਸੀਗਾ 1 ਕੇ ਨੂੰ 2 ਆ ਵੀ ਕਿਹਾ ਜਾ ਸਕਦਾ 3 ਕੇ ਨੂੰ 4 ਆ ਵੀ ਕਿਹਾ ਜਾ ਸਕਦਾ ਸੀ ਪਰ ਨਕਸ਼ਾ ਜਿਹੜਾ 2 1 ਕੇ 3 ਦੇ ਉਹ ਕਿਸ ਵਜ੍ਹਾ ਨਾਲ ਕਿਵੇਂ ਜਾਨੀ ਕਿ ਉਹ ਨਕਸ਼ਾ ਬਣਾਉਣਾ ਆਜੋ ਆਪਾਂ ਇਸ ਬਾਈ ਤੋਂ ਜਾਣਦੇ ਆ ਇੱਕ ਐਂਗਲ ਕੀ ਹੁੰਦਾ ਐਂਗਲ ਆ ਜੋ

क्यों इसके पीछे क्या राज है कि पांच ऐसे ही होगा और आठ ऐसे ही होगा जिसने ये गिनती बनाई उसकी क्या मन तक थी इसके पीछे क्या राज है आज हम आपको बताएंगे समझने तो के लिए आप आ, के लिए जरूरी है आप जाने की एंगल क्या होता है नादरी एंगल जो होता है वो आप यूं कह सकते हैं कि एक कोना एलो कोहनी की तरह शेप होती ऐसे ऐसे ये नहीं जैसे कोहनी होती है कॉर्नर दो लाइनें मिलके कॉर्नर बनाती हैं वो एंगल होता है गिनती लिखने वाले ने जब एक लिखना चाहा तो उसने एक एंगल बना दिया ये एक एंगल है यानी इसका मतलब है एक फिर दो लिखना चाहा उसने बताना था दो तो उसने दो एंगल डाल दिए एक एंगल और ये दूसरा एंगल यूं बन गया दो फिर जब तीन बताना चाहा तो उसने तीन एंगल डाल दिए पहला एंगल ये दूसरा एंगल और ये तीसरा एंगल यानी तीन एंगल डाल के उसने शो कर दिया कि वो तीन है इसका मतलब चार लिखना था जब चार बनाया तो चार एंगल डाले उसने यानी ये शो किया कि ये चार है, पहला एंगल एक एंगल दो एंगल तीन एंगल और ये चार एंगल चार एंगल पूरे हो गए यानी ये चार है तो उसने पांच एंगल डाले एक दो ये तीन ये चार और ये पांचवा एंगल पांच एंगल डाले यानी पांच और यूं ये पांच लिखा गया छे लिखना था तो छह ऐसे बनाया यानी छह एंगल डाल दिए एक दो तीन चार पांच और ये छह एंगल यानी छह बाद में लिखते लिखते ये ऐसे लिखा जाने लगा सात एंगल ये देखें सात लिखा है उसने यहां उसने सात एंगल डाले आपने ये देखा ये लोग सात के बीच ऐसे लकीर डालते हैं दो एंगल तीन एंगल चार एंगल पांच छ सात ये जो लकीर बीच में लगाई जाती है ये सात एंगल पूरे करने के लिए लगाई जाती है अब उसको बताना था आठ तो उसने आठ एंगल डाले एक, दो तीन, चार पांच और ये छह एंगल ये सात एंगल ये आठ एंगल इससे इजहार होता है कि ये आठ लिखा है इसको ऐसे भी लिखा जाता है यहां भी आठ एंगल है एक दो तीन चार पांच छे सात आठ अब नौ लिखना है तो नौ एंगल डालने पड़ेंगे ये नौ एंगल है इसका मतलब है नौ एक एंगल दो एंगल तीन चार पांच छ सात आठ नौ यू नौ एंगल नौ लिखा गया ये है गोल दायरा इसमें कितने एंगल हैं? ये तो गोल है एंगल तो ऐसे होता है कोना सा इसमें तो एक भी एंगल नहीं है 0 ਹੈ ਇਹ 0 ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਇਸ ਦੇ پاس ਕੁਝ ਵੀ ਐਂਗਲ ਨਹੀਂ ਹੈ ਕੋਈ ਵੀ ਐਂਗਲ ਨਹੀਂ ਹੈ ਇੱਥੇ لہذا ਅਸੀਂ ਇਸੇ 0 ਕਹਾਂਗੇ 0 ਐਂਗਲ ਹੈ ਇੱਥੇ 0 0 ਐਂਗਲ ਦੋਸਤੋ ਵੀਡੀਓ ਦੇਖ ਲਈ ਜਣਾ ਤੁਸੀਂ ਭਾਈ ਏਕੇ ਨੂੰ ਏਕੇ ਦਾ ਰੂਪ ਕਿਵੇਂ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਦੂਵੇ ਨੂੰ ਦੂਵੇ ਦਾ ਰੂਪ ਕਿਵੇਂ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਜਾਨੀ ਕਿ ਇੱਕ ਐਂਗਲ ਆ ਇੱਕ ਐਂਗਲ ਰਾਈ ਏਕਾ ਚ ਇੱਕ ਐਂਗਲ ਪੈਂਦਾ ਦੂਵੇ ਚ ਦੋ ਐਂਗਲ ਹੋਗੇ ਤੀਏ ਚ ਤਿੰਨ ਐਂਗਲ ਚੌਕ ਚ ਚਾਰ ਐਂਗਲ ਆਇਦਾ ਇਹ ਤਾਈਂ ਐਂਗਲ ਐਂਗਲ ਤੇ ਐਂ ਨਕਸ਼ਾ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਵਾ ਤੇ ਬਾਕੀ ਵੀਰ ਦੀ ਜੇ ਵੀਡੀਓ ਚੰਗੀ ਲੱਗੀ ਤਾਂ ਸ਼ੇਅਰ ਕਰੋ ਲਾਜ਼ਮੀ ਦੋਸਤੋ